जय झूलेलाल। मुंहिंजो नालो आहे रियांश चावला। मां सीनियर KG वाटर क्लास में पढ़ंदो आहियां। मुंहिंजे स्कूल जो नालो आहे सिंधु एजुकेशन सोसाइटी प्री प्राइमरी स्कूल। मां हिकु बैत ॿुधाईंदमि। चंदा मामा हेठि लही तारनि खे ॿी साड़ वठी उन्हनि जी दोस्त बड़ा उन्हनि जी दोस्त बड़ा उन्हनि सां गॾिजी नचा टपा तारनि सां गॾिजी नचा टपा चंदा मामा हेठि लही तारनि खे ॿी साड़ वठी गंजी गंजी राति कंदासीं मौज पजाए कुश्ती मारी तारनि सां गॾिजी राति कंदासीं चंदा मामा हेठि लही तारनि खे ॿी साड़ वठी चंदा मामा हेठि लही तारनि खे ॿी साड़ वठी। थैंक यू।